तो स्वागत है आप सबके मोर फिर। त ना संगवारी हो, मैं ह दवाई ला भुला गे कल के, याद नहीं है, पामगढ़ गे रहे ता। चलो आप मन ला दिखात हमें काय होथे तेला। ठीक। टिल्लू, ए टिल्लू। देखे का संगवारी हो, ओती ल धूप पड़त हे। हाय तो कही। त संगवारी हो, अभी ना खेत ह जोतात हेवे, I mean मतावत हेवे। एह ना बोआही अभी रबी फसल, तेकर सेती। त अभी एला मतात हे पूरा टिल्लू हा। मैं जो है खड़े हव, काबर के अभी मोला नहाना है। अउ आप मन ला एक चीज अउ बताओं का, पहली ना मोला पानी भरना रहिस, लेकिन अभी ना वो वाला बोर है ना नहीं चलत है, अउ हमारी है ना नया बोर खोदा, लेकिन अभी ये प्रॉपर कुछ भी सेट नहीं होए है, बस पानी निकलत है ओती पलोई से तेना बस है। और ना ओ कोती में भी एक ठो बोर हवय, लेकिन ना ये अभी अभी खोदाई संगवारी हो, त एकर पानी ला हमन रथे ना संगवारी हो, ओकर ना पानी नहीं मिठावे, तेकर सेती तो पानी ला हमन नहीं पियन, दाई मन के वाला अभी पियत हन कुछ दिन तक, फिर ना ये वाला बोर के पानी पीबो आप मन ला। बने रहो व्लॉग में। आज ही ना तहले मना वो लगही संगवारी हो, थरहा लगही। और देखो ये फूल, एमे कत्ता सारा चाटी वाटी मन हवय दे, लेकिन बहुत सुंदर हे। पूरा छिटकत हे, छिटकत हे। लाइन के बार मतात हे टूरा बाड़ा हा। एक उधर बंटी सूत उठ के सोकरू आत हे, सोकरा। एक ना रे बंटी, इसने ये ना जब नांगर नहीं चलाते थे। थरहा लगा का रे? तो रोपा वही इसने। हाँ, चलो, मैं ना पानी भर, हाँ, अब चालू नहीं होवत हे वाला बोर हा, बहुत टाइम से चालू करके रहे, एक बार और चालू करके देखता हूँ, फिर मोला भरना है पानी। अउ ता टाइम भी होत ना, मोला काम में भी जाना है और इधर पानी नहीं भरात हे। 8 बज गए संगवारी हो, और ना मैं हा नहाए भी नहीं आऊँ अभी, जस्ट थोड़ा देर बाद नहाहूँ। एक बार एला फिर ऑफ करके एला फिर चालू करत हूँ। अगर इस बार चालू हो गए तब तो ठीक, नहीं होही ना तो फिर बंटी मन भरही संगवारी हो। मैं है ना चल रहा हूँ ड्यूटी, चालू तो नहीं होवत हेवय, वही तो दिक्कत हवय, नहीं होवत चालू। रहने दो, बाद में भरेंगे पानी को। तो चलो आप मन ह बने रहो व्लॉग में। अभी खेत मतात हे, मोर बन चुके हे खाना सब्जी हा। बस इतना ही संगवारी हो कि मैं ना अभी खाए वाए नहीं हूँ, तो पापा मन भी आगे खेत से, अउ खेत बोआए बर ना ओती ओती गे रहिन हे, त मैं हा घर में रहे, हाँ, खाना वाना बनात रहे। चलो बने रहो व्लॉग में, कंटिन्यू मिलथन थोड़ा देर बाद, का का होथे पता चलही आप मन।